मोई हर जाए के भइल मन हो। आइब नवरातर में घरवा दर्शन कराई देहब धन हो। आइब नवरातर में घरवा दर्शन कराई देहब धन हो। तू सबसे तो यह कहतनी छुट्टी धनी घरे कैसे आई। एप्लीकेशन दे दीजिए ना। एक बात देखो तनी मिलत नहीं के छुट्टी धनी घरे कैसे आई। कहतानी मानी ली जवान हो, कहतानी मानी ली जवान हो। आइब नवरातर में घरवा दर्शन कराई देहब धन हो। आइब नवरातर में घरवा दर्शन कराई देहब धन हो। तो जल्दी टिकट करा लेना। धरतन गाड़ी हम आजू के रात में बात भइल। अभिषेक जी के साथ में धरतन गाड़ी हम आजू के रात में। मैया जी से मांगब हम ललन हो, मैया जी से मांगब हम ललन हो। आइब नवरातन में घरवा दर्शन कराई देहब धन हो। आइब नवरातन में घरवा दर्शन कराई देहब धन हो। हम सब तैयारी कर लेले बानी।